अरे का भेलौ रे, का भेलौ, का भइल, काहे रोत रे? अरे भाई मत पूछो। अब के काले मोलिया से बतियाल रहनी हो भाई। कोलक 200 के रिचार्ज करा दो। हम 200 के रिचार्ज करा देनी हो। और पता चला हम मर गई। डीजे उमेश सुखीपुर बाजार। जहान से ज्यादा हमसे प्यारे रहे कर, हमारे फेरा में दिनों रात रहे जहान से ज्यादा हमसे प्यारे रहे कर, हमारे फेरा में दिनों रात रहे दीदियों कर कहे मामा हर गईल। आय हाय दीदियों कर कहे मामा हर गईल। पता चलल माल मोरा महर गईल। पता चलल माल मोरा महर गईल। पता चलल माल मोरा महर गईल। डीजे उमेश रिकॉर्डिंग स्टूडियो सुखीपुर बाजार। तू तो नहीं रहे जबले हमसे बहतियावे। अब काहे भाई रे वो कर फोन वो नयावे। सुतत नहीं रहे जबले हमसे बहतियावे। अब काहे भाई रे वो कर फोन वो नयावे। ओकर महरे के चर्चा सगर लहर भइल। ओकर महरे के चर्चा सगर लहर भइल। पता चलल माल मोरा महर गईल। पता चलल माल मोरा महर गईल। पता चलल माल मोरा महर गईल। अरे बाबू डीजे उमेश सुखीपुर बाजार। ऊ नाही रहल तब का होई रह के। साला मनी तेसर भाई महरी गम धके। ऊ नाही रहल तब का होई रह के। साला मनी तेसर भाई महरी गम धके। चंदन ऋषु कहेले ऊ त जहर गईल। चंदन ऋषु कहेले ऊ त जहर गईल। पता चलल माल मोरा महर गईल। पता चलल माल मोरा महर गईल। पता चलल माल मोरा महर गईल। Well tuned recording studio.